कांग्रेस जब विपक्ष में रहिथे तो ह्यूमन ट्रैफिकिंग के मामला ला लेकर के विधानसभा में आवाज बुलंद करथे, और जब भाजपा विपक्ष में रहिथे तो कांग्रेस के खिलाफ में सब बात मन ला करथे, लेकिन जब दोनों सत्ता में बैठथे तो ये बीमारी के इलाज कोनो राष्ट्रीय राजनीतिक दल मन नहीं करत हे। अब आज स्थिति ये है कि छत्तीसगढ़ के हमर छत्तीसगढ़िया बेटी मन ला एकर मन के माइंड वॉश करके, डाइवर्ट करके, हिप्नोटाइज करके, पता नहीं का करके अपन दाई ददा ल चिन्हे के स्थिति में नहीं है लइका मन, नोनी मन है, बाबू मन है। अब ये मन ला बड़े बड़े सपना दिखाते हैं नेटवर्क मार्केटिंग के नाम से। और ये मन ला तो ये भी कहे कि तुमन ला बाहिर में ले जा करके वहाँ नौकरी देवाबो आन देश में, तुहर मन के पासपोर्ट बनवाबो, तुहर मन के वीज़ा बनवाबो, और एमन ला भेज के पता नहीं मानव तस्करी करके काय काम करवाही एकर मन से, नोनी मन से। अभी जानकारी होय हेमलता बहिनी, 47 नाबालिग नोनी मन ला छत्तीसगढ़ से बिहार ले जा करके बिहारी मन बेच दिन, और सरलग 2 साल ले ओकर मन के संग में अनाचार होय, जिस्म फरोशी के धंधा में उतार दिए गिस। मैं तो बिहार के एसपी और कलेक्टर ला बहुत हृदय से आभार व्यक्त करत हूँ आपके चैनल के माध्यम से कि ओमन रेस्क्यू करके छत्तीसगढ़ लानिन। लेकिन वाह छत्तीसगढ़ के सरकार, ओकर मन को कौन बेचिस, कौन ओमन ला अपराध के दलदल में भेजे के काम करिस, सरलग 2 साल ले अनाचार होइस, कौन एकर अपराधी? आज तक सरकार चुपचाप बैठे हुए, न कोई अपराधी आज तक अरेस्ट हो पाए, ना ही ककरो पर एफआईआर दर्ज कर पाइस। तो ये ढंग के उदासीनता जौन है सरकार ह हमर लइका मन के बर अतेक उदासीन काबर है? का छत्तीसगढ़ के बेटी मन ह बेटी नो है? छत्तीसगढ़ के बेटा मन ह बेटा नो है? अउ ऊपर ले ते बिहार तिहार मनावत हस, मतलब ते कौन रद्दा में रेंगना चाहत, सरकार कौन सा रद्दा में रेंगना चाहत है? ये हमर बेटी मन, हमर मन के सम्मान है, स्वाभिमान है, अउ हमर मन के गर्व के बात है। तेन बेटी मन ला कचरा खाना में लेगे के काम सरलग बाहिर ले आ, जतका भी ये काम होवत है, चाहे नेटवर्क मार्केटिंग के नाम दे दें, चाहे अउ कोनो नाम दे दें, लेकिन सरलग मानव तस्करी करके बहुत अकन जतका भी प्रदेश में थाना है, ओमा पता कर लो कि परसेंटेज कतका है मानव तस्करी के या गायब होए के, लापता होए के। अन्यान्य कारण होथे लापता होए के, लेकिन पुलिस तक ये बात पहुंचत काबर नहीं है या पुलिस पहुंचत है पुलिस तक बात? अभी रिसेंटली मामला खरोरा के, एक दू झन नाबालिग नोनी गायब है, अभी तक न खोज खबर कर पाए पुलिस वाला मन, अउ एफआईआर करके ओमन ला ठंडा बस्ता में डार दिए जाथे। तो का हमर मन के सम्मान स्वाभिमान, हमर मन के सम्मान स्वाभिमान, हमर मन के बेटी बेटी नो है? बेटी मन के जेकर संग में अनाचार होवत हे, का अतका कन मतलब मानवता मर चुके हैं? सरकार के भी संवेदना सिरा गे हे। में बैठे हैं उच्च पद में, चाहे वो मंत्री हो, मुख्यमंत्री हो, सांसद हो, विधायक हो, जिला हो, जनपद हो, पंचायत, जौन भी जगह में बैठे हैं, का एमन भावना शून्य हो? छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया नोनी बाबू मन के, अरे ठीक है, ते ओमन ला रोजगार नहीं दे सकत हस, शिक्षा नहीं दे सकत हस, ये कहाँ के न्याय है कि मोर नाबालिग नोनी मन ला सुरक्षा भी नहीं दे सकत हस? ते बैठे का चीज बर हस सर?